बनारस से दवैया रे बीएचयू से चलता दवैया रे पीके रोज करेला लड़ैया रे पीके रोज करेला चढ़ैया रे शिवपुर से चलता दवैया रे पिंडरा से चलता दवैया रे। रिपोर्ट में बयाइल हो सफर रिपोर्ट में बयाइल हो लाज के मारे कुछ कहू न पवाली नशा में रहे नसाइल हो चोट लगल बाटे बड़ा कुजा गए सफर रिपोर्ट में बयाइल हो भीतर दुखाला करी हैया रे लिहलो न जाला बसनी से चलता दवैया रे बड़ा गांव से चलता दवैया रे पीके रोज करेला चढ़ैया रे पीके रोज करेला चढ़ैया रे सिंधोरा से चलता दवैया रे फूलपुर से चलता दवैया रे। कितना बताई रोज के है बाट काम हो राकेश डाबू से तेल मलवा वाली तब न भइले आराम हो तब न भइले आराम हो अवधे से आशीष कितना बताई रोज के है बाट काम हो राकेश डाबू से तेल मलवा वाली तब न भइले आराम हो संत लाल बाड़े निरदैया रे संत लाल बाड़े निरदैया रे बाबतपुर से चलता दवैया रे जनसा से चलता दवैया।